तो कहीं ना कहीं बालू से भरा था तो डर बाकी टूट जाए। हाँ जी, तो बालू के भीत कब ले अड़ेला आ रुई के देवाल को दिन चली। ये बार बांध पर जे भी नेता आई ओकरा के हमनी छोड़ब सन, हमनी जान से मार देब सन। अब की बार टूटल बांध तो मान ली कि सरकार जब सब कुछ देती है तो लापरवाही का हो रहा काम में। चाचा तो सब लूटे वाला बड़े सब लूट पाट के करे वाला लोग बा, एकरा के जांच करे के बाद नीचा से ऊपर सब चोर है। जांच करे आइल बा वो लेके आइल बा सब 10% 20% बांधल बा। तो का सरकार गांड माराई आ कहाँ से ठेकेदार बनवाई जब लूटिए ली लो। तो जरूरत पहले रहला कि जहाँ टूटल बा ओकरा के बांध के मजबूत कर दिया तो पहले है ना भराइल। अब बरसात हो जी हो गई बार चल के देखी जे भी गाड़ी चलाता तो दलदल हो गई बा, पहले ही वो टूटी। जौना जितना लूटपाट ही गोपालगंज जिला में 2002 में ये लूटपाट कैलो आ ये 2021 में ये फिर शुरू भइल बा। जितना लूटपाट होला नु ई देवापुर क्षेत्र में जो हाली टूटल बानू बानी तो हाली यही जी लूटपाट के काम ज़्यादा चलेला। नमस्कार, हम बानी अमरजीत कुमार गिरी रेवा देखतानी भोजपुरिया झकोरा। अभी हम बानी देवापुर के बांध पर जहां पर बांध बनाता। हालांकि देख सकतानी कि छरकी बा और आगे हम चलतानी छरकी के पास में भी जहां पर काम होता है। मेन बांध पर हम खड़ा बानी। ये मेन बांध हवे और ये मेन बांध टूटला से काफ़ी तबाही होला और आसपास के जनता में अभी भी भय बा, अभी भी शक बा कि कहीं बांध टूट मत जाओ। जैसे ही 2 दिन बारिश होता आसपास के जनता जो बा गोरिया कोठी तक ले पानी जाला, बसंतपुर तक पानी जाला। रुबा सब के बता दी कि पिछला दिन 3 दिन बारिश भइला तो आसपास के जनता में काफ़ी भय हो गई कि कहीं पानी तो ना आ जाए, बाढ़ तो ना आ जाए। तो कहीं ना कहीं एगो खौफ बा, एगो कहीं ना कहीं डर बावे आसपास के जनता में बांध के लेके। काहे कि पिछला साल जौन की बांध टूटर है और जौन की बाढ़ आयल काफ़ी तबाही भइल। करोड़ों रुपया के रउआ सब के बता दी कि जान माल के क्षति भइल बांध के टूटला से। तो कहीं ना कहीं आसपास के जनता में भय तो जरूर बनल बावे कि बांध टूटो मत, बांध के काम कैसे होता, बांध के काम ठीक ठाक से होता ना, छरकी के काम ठीक ठाक से होता कि ना। तो कहीं ना कहीं आसपास के जनता ये बात जाने के भी चाहता है कि सरकार के द्वारा जौन बांध के काम होता वो ठीक ठाक से होता कि नहीं के होता। तो हमारा साथ में बानी भैया जी के स्थानीय निवासी बानी, यहाँ से पूछम कैसन काम चलता। देखी काम तो अभी तक जौन भइल बावे बालू छाया में आ जा, छाया में आ जा, बालुए से भराता, छाया में आ जा। हाँ, ठेकेदार कहता कि माटी हम कहाँ से ले आई, बालुए से भराता और बोरा वोरा हो तो मिला जुला के काम मना उतना ठीक नहीं हो। मिला जुला के काम ठीक नहीं हो। बालू से भराता तो बालू कितना देर रोक पाई? बालू तो रुकी, बालू ना रुकी। ठेकेदार से कहला पर कहता माटी से कहाँ ले आई, रोज जाके देख सकता नहीं, रोज स्पॉट पर आइले बनी जाके देख सकता। बिल्कुल हम स्पॉट पर आइल बनी, स्पॉट पर जाके देखें। 2 बेर हेजल टूट गइल। अच्छा, 2 बार जे टूटल बाटे, 2 बेर टूट गइल बा। अभी भी जाकर वो देख सकता नहीं न, ओकरा ऊंचाई भी नहीं खे भइले कर। तो कहीं ना कहीं डर बा अभी तो बहुत डर बा। केहू बिया नहीं है गिरौले अभी तक। एनहू के लोग न चाहे रो यहाँ के लोग आइल बन डर, इतना डर बाटे का कहत चाचा? 85% डर बा पब्लिक के जे ना हमनी के धान के बिया ना गिरी, बाढ़ होइबे करी। एमे कोनो दूर मत नहीं है। काहे तो बालू से भराता उहे देखे खातिर हमके गोरिया कोठी ब्लॉक से आई बनी सन। अच्छा, ये देखे खातिर वाला गोरिया कोठी से आइल बनी कि हमनी के धान के बिया गिराई से कि ना गिराई सन कि ना गिराई सन, कामना पोजीशन में बांध बा, साँच बा कि झूठ बा, यही जाने खातिर यही खातिर आई बनी सन देखे खातिर। तो का देखनी है, का पता चलता? हम तो बालू से बना था तो लोग से बा खतरा अभी भी बाटे खतरा बढ़ला बा। अभी बांध के बनैला से खतरा टलल नहीं है, अभी टलल नहीं है। बालू के भीट कोई दिन रोकी, बालू के भीट कोल खिसा कोई दिन रोकी, वो तो देखावा में होई या फिर दो आ जाई, फिर हमनी के दुविधा में पड़ले रह जाए सोना मरब सन। अब सरकार के सोच है देखभाल करे या बनवावे या ना बनवावे। रउआ आइल बानी गोरिया कोठी से बांधे देखे खातिर? बांधे देखे बिया गिरौले बनी कि ना? ना, हम उहे देखे खातिर आइल बानी कि बांध कैसे बनाता। 3000 बीघा माटी से बनाता कि बालू से? 3000 बीघा में बस्ती बा, लेकिन अब एक दान खेत नहीं खे जोताई डर का मारी। जो कहते को बिया बाल गिरी बुआई कि ना बुआई, 3000 बीघा के बस्ती, लेकिन केहू नहीं के गिरावत डर है। तो हमने के अपना संतोष करी चलो देख लिया लोग कोहल का कहल जाए देख के आ तब संतोष कह लिया ना गिरी। तो कहीं ना कहीं बालू से भराता तो डर बाकी टूट जाए। हाँ जी, तो बालू के भीत कब ले अड़ेला आ रुई के देवाल को दिन चली।
हैं ना टूटे के कहाँ सवाल बाजी क्या कहता नहीं ना टूटे के कहाँ सवाल भाई तो टूटबे करी ये तो हमनी के जानता नहीं सजे टूटी फिर भी तनी हमनी के संतोष नहीं है तो खेत अपन केहू लेखा से परती छोड़ा तो नहीं है ये टूटबे करी ये जगह हम निवासी हैं हमनी के तो पानी देखले बानी स दोनों साइड कुंड बा ये लोग कुंड भरत हैले नहीं है दलदल हो टूटबे करी ये बांध भरा था ये लोग अपन कमाए वाला बेवरा ये लोग शुरू कैले भाई कमा ली लो यहाँ से चल जाई अब जनता ये भोगे खातिर हमनी के यहाँ बढ़ले बानी सब भोगबे करब स ये सब कमाए वाला बिजनेस होता है कुंड रहा तो ओकरा के कुंड भर के ऊँच करे के चाही कि जो जी दलदल ना होके वहाँ दलदल हो जाई तो जी टूटबे करी बांध में पूरा ढकेल दी हमनी के यहाँ के देखले बानी स जो हाली दशा भइल बा तो हाली हमनी के भोगले बानी स ये लो मानत नहीं खे ये लो भरत ओले ओला खैले नहीं खे ना रोला चलता बांध पर रोला होने लिया के खेत में खड़े कैले बालो बांध भरा गई है पर एको बेर नहीं खे चलल रोला भी नहीं के चलत नहीं के कुछ चलते नहीं रोला भी नहीं के चलत रोला चलत रहे रोला धइल बा खाली भइल बा देखा कोई देखाओ दबावत नहीं खाली दलदल करता बालू से भराता हमारा तो रोला कहाँ भाजी रोला है अथी में बस अथी में खड़ा बा बगीचा में रोला कहाँ चलल हमनी के तो रोला के हाल न जानी स रोला चल जाता 1 फुट बांध जो के जो बोरा में बालू भरे के बा उसमें मिट्टी डाल के धरा जाता माटी डाल देता उसमें बालू भरे के आदेश बा तो मैं माटी डालाता माटी ढल के जहाँ 2 तो देवे के बता 1 तो दे दे वो जी जहाँ टूटान पर 10 फुट बता के गए लो जो 10 फुट खाड़ा खोन के बोरा साजे के बा उ लोग ऊपर बोरा होदे साजता तो हमनी के का करे के बा डीएम बता के गइल बानी वहाँ के अपना मनमाना होता ही है काम है जी ठीक है फिर आदमी के मोबाइल हो हाँ फिर मोबाइल हो मोबाइल वाला धंधा करता ये लोग कमा के यहाँ से चल जाइए ओकरा बाद भोगे खातिर भोगे ओकरा बाद का तो फ्लड फाइटिंग के अब काम चालू हो जाई फिर लूट पाट चिवड़ा मीठा बटाए लगे पूरी सब्जी बटाए लगी पूरी सब्जी का तो खाई लोगी ना सरकार व्यवस्था कैले बा ये कमाई वाला बुद्धि होता बच के ना जाई हाँ बोली रहुआ बोली खुल के बोली ये बार ये बांध पर जे भी नेता आई ओकरा के हमनी छोड़ब सन हमनी जान से मार देब सन अब की बार टूटल बांध तो मान ली कि सरकार जब सब कुछ देती है तो लापरवाही का हो रहा बा काम में हैं? इतना दूर दूर से आदमी आके देखे खातिर होता है बांध के काम कैसन होता बांध के काम कैसन होता बताइए जांच टीम लगावे के चाहिए वरीय पदाधिकारी के जांच टीम लगावे के चाहिए जिला इकाई के या ब्लॉक इकाई के लोग के जांच टीम लगावे के चाहिए हमेशा ताकि जो सब लुटेरा वाले सन तो जांच के करी ये तो सब लुटेरा वाले सन ऊपर से नीचे ले सब लुटेरा वाले सन वाला बालू तो जांच के करी चाचा तो सब लूटे वाला वाले सन सब लूट पाट के करे वाला लोग बा एकरा के जांच करे के बाद नीचा से ऊपर सब चोर जांच करे आइल बा वो लेके आइल बा सब 10% 20% बांधल बा तो का सरकार गाड़ माराई आ कहाँ से ठेकेदार बनवाई जब लूटिए ली लो तो बेरा जरूरत पहले रहला कि जहाँ टूटल बा ओकरा के बांध के मजबूत कर दिया तो पहले है ना भराइल अब बरसात हो जी हो गई बेरा चल के देखी जे भी गाड़ी चलाता तो दलदल हो गई बा पहले ही वो टूटी जौना के पहले करे के रहल तवन बाद में होता बरसात के टाइम होता आ जौना के ना करे के रहल ई काम पहले भइल बा सरकार के मानसिकता ठीक नहीं ना अधिकारी लोग के भी मानसिकता ठीक नहीं के सापा ठीक नहीं के जौना के एकर जरूरत अभी ना रहल पहले ओकरा के क दी आ ओकरा बाद और हाईकुली भरत ना रही माने बांध ये सोच के भराता कि टूट जाओ ई टूट ही खातिर भरा था सब कुछ व्यवस्था कितना व्यवस्था कर दिलो दलदल हो जाई टूटबे करी ना टूटे के सवाल नहीं के वो जरूरत रहल पहले ओकरा के भरे के तो पहले ई भरल लो आ ओकरा बाद देखी ना उ का हाल करत लो रोला लिया के धैले बोलो ना रोला बिल्कुल हम फ्रंट पर चलते हैं तो देख सकता नहीं कि कहीं ना कहीं जौन की जनता के वो शक रहला कि बांध टूट जाई तो कहीं ना कहीं सच्चाई ये देवापुर बांध पर पहुंच के पता चलता कि बांध कहीं ना कहीं फिर से टूट जाई काहे कि काम जौन सरकार के तरफ से होता अधिकारी लोग जौन काम करावता कहीं ना कहीं घटिया काम करावता 2 नंबर के काम करावता रिंगे बांधी लोग कमजोर कैले बा जौना के पहले ही चाहता लोग कि ये टूट जाए टूट जाओ तो टूट जाए तो टूटिए जाए हाँ कमीनी शुरू हो जाए शुरू हो जाए तो चलिए हम चलते हैं रिंग बांध पर ओकरा बाद चले मेन बांध पर लगातार हम बनल बानी धन्यवाद।